जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, मैं हा अभी आए हवं, शाम के बज गए हवय, 5 बजत हवय। तो छत में जेन हवय कपड़ा मन रखा हे, तो आए हवं। अउ हमर यहाँ जेन हे मेहमान मन ह आ गए हवय। अउ मेहमान मन ह काबर आए हवय, आप मन ला मैं जेन हवय दिखाहां वीडियो म, काबर के कार्यक्रम जेन होना हे। अउ आप मन सोचिहव संगवारी हो, तो बहुत बड़े दुख के बात हवय। अउ वो ह काय, आप मन ला मैं जरूर बताहूँ कि जेन काम जेन हे हमन सोचे रहिथन ना, वो काम सिद्ध नहीं होवय। पता नहीं भगवान जेन लिखे रहिथे काम बात वही होथे, है ना। तो सोचे तो कुछ अउ रहे हन, लेकिन कुछ अउ हो गए हवय। तो चलो फिर, जो होना रहिस हे हो गए। तो मोर जेन हे अगहन गुरुवार के उद्यापन विधि रहिस हे, आप मन देखे रहे होहा कि सोचत भी रहे होहा कि कैसे एकर उद्यापन विधि जेन हवय नहीं आइस ऐसे करके। तो कुछ बात जेन हे एमा हो गए हे संगवारी हो, बहुत दुखद समाचार हवय एमा। तो वो काय आप मन ला जेन हे मैं हा वीडियो में बताहूँ। अउ हमर मन के जेन काम हे, कुछ अउ काम रहिस हे, वो काम जेन हे जारी रही, वो ह नहीं रुकय, काबर के दोबारा जेन हे ये काम ह होवत हे एकर वजह से। तो जितना लेन देन करे हन हमन ह, आप मन देखे हो, काबर कि जेन चीज खरीद ले रहिथन, वो चीज ला जेन हे यूज हम तो करबोच। अउ एक काम रुक गए, एकर मतलब नहीं सब काम रुक जही। तो वो काम ला जेन हे हमन ह बाद में कर लेबो, अउ जेन अभी के कार्यक्रम हे, वोला हमन ह जरूर करबो। तो का कार्यक्रम हे, आप मन ह बने रहिहो वीडियो म। अगर वीडियो अच्छा लगी संगवारी हो, तो प्लीज चैनल ला सब्सक्राइब कर देहो, लाइक कर देहो, अउ अपन अनुभव कमेंट के जरिए मोला बताहो। तो चलो फिर मैं ह जेन हे, कपड़ा मन ला मैं ह निकाल लेथव, काबर कि शाम भी हो गई और ठंड भी लगत हे। देख सकते हो आप मन, मैं स्वेटर भी पहन लिए हव, तो कपड़ा मैं निकाल लेथव। अब बाबू मन जेन हे ना, ग्राउंड में खेलत हवय, तो चलो फिर मैं निकाल लेथव कपड़ा ला। तो ये देखो संगवारी हो, कपड़ा मन सब सुखा गे हे। तो कपड़ा मन ला जेन हे मैं ह निकाल लहूँ, काबर कि थोड़ा से अउ शाम होथे ना, तो ठंडक होए धर लेथे कपड़ा मन ह, एखर वजह से जेन हे मैं छते में डालथव। आंगन में तो धूप नहीं आवय। आज जेन बाजार रहिस हे, ये देखो आप मन ह, आज बाजार ये साइड में, हमर घर के साइड में भरा हे। अब ये ग्राउंड में जेन हे वह लइका मन ह सब खेलत हवय, तो देख सकथव आप मन ह। अउ कपड़ा मन ला जेन हे मैं ह निकाल लेथव। सब कपड़ा जेन हे सूख गए हे, छत में बढ़िया से धूप आथे एकर वजह से। अउ छत से हमर आंगन ला देख सकथव आप मन ह, ये दे कैसे सुंदर दिखत हे ना, आप मन बताहा जरूर। तो ये देखो कपड़ा मन ला मैं ह निकाल के ले गे हव, फिर सब ला जेन हे ना घड़ी करके एक जगह में रख देबे तब अच्छा लगथे, पूरा फैले फैले जैसे लगथे कपड़ा मन ह। तो सब कपड़ा ला जेन हे मैं ह निकाल के अउ रख दे हव, अउ रखे के बाद फिर बढ़िया से घड़ी कर लेना हे हमन ला। तो ये देखो, बंदर मन है ना, बिही ला पूरा तोड़ तोड़ के रख दे रिहिस हे। अब ये है सुकसा भाजी, मतलब भाजी तो लाए रिहिस हवय, लेकिन बनाए के मोला टाइम नहीं मिले रिहिस हवय, एकर वजह से जेन एला मैं ह छत में डाल दे हव कि सुकसा भाजी बन जाही, तो यह खाए के काम आ जाही। तो चलो फिर मैं चलता हूँ नीचे में। तो ये हरे देख सकते हो सीढ़ी हमर छत में जाए के, तो मैं जेन हे सीढ़ी से नीचे घर के अंदर में जेन हे उतरत हव। तो अंदर हॉल से ही हमर मन के जेन हे सीढ़ी ह लगे हुए हवय। तो चलो फिर मैं रख देता हूँ, ओखर बाद फिर कपड़ा मन ला जेन हे घड़ी घड़ी करना हे। ओखर बाद मैं आप मन से घड़ी करे के बाद मैं मिलत हव संगवारी हो थोड़े देर के बाद। तो कपड़ा वपड़ा मन ला जेन हे मैं ह घड़ी कर डरे हव संगवारी हो, अउ आप ला जेन हे मैं बतात हव कि का कार्यक्रम होने वाला रहिस हे। तो हमर घर में जेन होने वाला रहिस हे, हमर घर के गृह प्रवेश, है ना, गृह प्रवेश होना रहिस हे अगहन गुरुवार के जेन उद्यापन विधि के साथ साथ जेन हवय, हमर जेन नया घर बनवाए हन ओखर गृह प्रवेश भी करवाना रहिस हवय। तो सब चीज खरीदारी हो गे रहिस हे, लेकिन ऐन वक्त में जेन हवय ना, हमर परिवार में एक दादी खत्म हो गए। सोच सकथव आप मन ह, सब काम होए ऊपर ले जेन हे ऐसे होथे ना, तो मन बहुत ज़्यादा दुखी लगथे। पर का करबे, जीव अपन हाथ के नो है। परमात्मा ह हर जीव ला जेन हे आए के जाए के जेन हवय दिन निर्धारित कर दिए हे, तो ओखर अनुसार तो हर आदमी ला जाए ला पड़ही। तो हमर तो काम होहीचे, अभी नहीं बाद में होही, लेकिन होही। तो घर बनवाए रहिन संगवारी हो, आप मन देखे हो, तो ओखर गृह प्रवेश नहीं हो रहिस हवय। तो एक कार्यक्रम अउ हे जेन ह होने वाला हे, तो आप मन ह ओला जरूर देखियो और अच्छा लगी चैनल सब्सक्राइब, लाइक, शेयर जरूर करके मोला कमेंट के जरिए बताहो। तो चलो फिर शाम के खाना के तैयारी हमन ह कर लेथन। मेहमान मन ह जेन हे आ चुके हवय और का का बनना हे आप मन देखियो। बस थोड़े थोड़े ही मैं दिखा सकता हूँ, काबर कि मेहमान जब मन आथे ना तो अच्छा नहीं लगे कैमरा ला लेके हाथ में घूमते रहना। तो चलो फिर का बनाना हे और का करना हे, ओला आगे वीडियो में आप मन ला दिखाहाँ। तो शाम के समय जेन हे हो गए हे, तो खाना बनाए के तैयारी होवत हे। ए जगह गोभी, टमाटर, ये सब पौलात हे। अभी देखो, पैना भराए हवय, चावल मैं ह रख दिए हव। अउ ये मौसी हमर मन के, ये हरे मामी सास, मतलब माँ के भाभी अउ बहिनी मन जेन हे आ गए हवय। अउ हमर ननंद भी आए हवय, जेन टमाटर काटत रहिस हवय, देखिए वो ह। तो मैं ह ए जगह बनात हव सेमी के सब्जी, सेमी आलू अउ गोभी के सब्जी। तो एला जेन हे मैं फोरन डाल चुके रहे हव, अउ सेमी ह बढ़िया से जेन हे कलर ओमा आ गे रहिसे, फिर मैं ह जेन हे एमा डाले हव। ए दे देख सकथव आप मन ह गोभी ला, अउ दोनों ला जेन हे मिक्स कर लेथन हमन ह अच्छा से। थोड़ा देर के बाद हमन ह चेक कर लेबो संगवारी हो। तो गोभी भी हमर बढ़िया से जेन हवय फ्राई हो चुके हे, ये देखव आप मन ह। तो बढ़िया से जेन हे गोभी अउ सेमी ह भुंजा गे हे। तो अब डालहूँ मैं एमा आलू ला, अउ आलू ला भी बढ़िया से हमला फ्राई कर लेना हे एक साथ। अउ अभी के आलू जेन हे जल्दी पक जाथे, एकर वजह से मैं जेन हे लेट म आलू ला डालथव, काबर कि ज़्यादा पक जाथे ना तो खाए असन नइ करय, एखर सेती। तो तीनों ला बढ़िया से हमला मिक्स करके भूंज लेना हे सब्जी ला। अउ हमर घर म जेन हे पहुना सगा मन ह जेन हे आ गए हवय, तो कल जेन हे कार्यक्रम होने वाला हे संगवारी हो, तो का होही आप मन जरूर देखव। अउ ये हमर परिवार म जेन हे ना एक दादी रिहिस हवय, सियान हो गे रिहिस हवय, लेकिन हमन ला पता नइ रिहिस हवय। अउ हमन जेन हे गृह प्रवेश घर के कथा पूजा जेन हे करवाए के प्लानिंग रहिस हे, लेकिन अशुद्ध जब हो जाबे ना तो ऐसे कार्यक्रम जेन हे नइ करना चाही हमन ला। तो ये देखव बढ़िया से जेन हे सब्जी ह हमर भुंजा गे हवय। तो चलो एमा मैं ह तेल ला थोड़ा से अउ डाल देथव, ओकर बाद फिर एमा थोड़ा से मैं ह डाल देहव। ये देखव लहसुन अउ अदरक के पेस्ट जेन हे पीसे रहे ओला। अउ थोड़ा से एला हमला भून लेना हे, अउ एकर सुगंध जेन हे बहुत अच्छा से आ जाथे। फिर मैं एमा कच्चा मिर्चा ला भी डाल दे हव, अउ लाल मिर्च भी डालथन, लेकिन कच्चा मिर्च भी स्वाद के लिए अच्छा होथे अउ सेहत के लिए भी लाभदायक होथे। तो थोड़ा से हमला अभी ठंड के मौसम हे संगवारी हो, तो डालना चाही। ओकर बाद फिर मैं डाल दे हव एमा टमाटर, अउ टमाटर ला हमला बढ़िया से जेन हे गलन देना हे। तो थोड़ा से हरा धनिया डाल देथव, अउ डाले के बाद मिक्स करके जेन हे एला मैं ह रख दे हव। तो दुख तो बहुत ज़्यादा होइस हे संगवारी हो, फिर का करबे, है ना, काम जेन हे होना ही होना हे। लेकिन अशुद्ध जब रहिथन हमन ह, तो घर परिवार म अइसन कार्यक्रम हमन ह नइ कर सकन। तो एमा जेन हे घर के मसाला, मिर्ची जेन हवय, वो सब ला मैं ह डाल देथव, हल्दी, मिर्ची, धनिया मन ला, नमक मन ला डाल के जेन हे थोड़ा समय के लिए एला मैं ह ढक के रखे हव। अउ बीच-बीच में चेक कर लेना हे, टमाटर ला हमला अच्छा से गला लेना हे। अउ एक साथ भूंजबे ना तो सब्जी जेन हे ज़्यादा पक जथे, एखर वजह से जेन हे हमला टमाटर ला अलग भूंजना चाही अउ सब्जी ला जेन हे अलग भूंजना चाही। फिर जेन हे एक साथ में हमला मिक्स कर देना हे अउ मिक्स करके फिर हमला पकाना चाही। तो ऐसे मैं पकाथव संगवारी हो। तो थोड़ा से मैं एमा डाल देथव पानी, अउ पानी डाले के बाद जेन हवय ना, एला थोड़ा समय के लिए मैं ह फिर ढक के रख दे हव। तो 2 से 3 मिनट तक हमला पकाना हे, ज़्यादा टाइम तक नहीं पकाना हे। अउ देख सकथव आप मन ह। तो कल के कार्यक्रम में जेन हे संगवारी हो, बहुत ज़्यादा उत्साह उमंग देखे ल मिलही आप मन ला। तो वीडियो ला जरूर देखियो आप मन ह, अपन राय अउ सुझाव जरूर देहव। का हमला करना चाही रहिस हवय, ये भी बताहव। तो हमर जेन पंडित महाराज, गुरु महाराज जी हे, वो बोलिस हे कि नहीं करना हवय ऐसी स्थिति में, अउ तुरंत के खत्म होए हवय, 2-4 दिन हो रहिथे तो अलग बात रहिथे। एखर वजह से हमन ला खीर पूड़ी भी बनाना रहिस हे, बहुत ज़्यादा संख्या में नेवता भी नेवता गे रहिस हवय, लेकिन सब ला जेन हे आश्चर्य हो ल धरलिस हे, तो का करबे, यही होना रहिस हे, दुख तो बहुत ज़्यादा लगत रहिस हे मोला। तो चला फिर सब्जी ला जेन हे मैं ह एमा डाल देथव, अउ डाले के बाद जेन हे ना हमला 5 से 7 मिनट तक पकाए के बाद फिर मैं ह एला देखिहव। तो चलो फिर लास्ट में आप ला दिखात हूँ कि देखो आलू अउ गोभी अउ सेमी के सब्जी बहुत ही अच्छा से बन के तैयार हे। तो आज के वीडियो आप ला कैसे लगिस, मोला कमेंट करके जरूर बताओ। तो मिलबो एक अच्छे से वीडियो, रेसिपी और ब्लॉग के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।